विष्णु, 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 विष्णु। बोलो गुरु जम्भेश्वर भगवान की। पर्यावरण प्रेमी इतना सभ्य और शालीन है, इतना बड़ा स्टेज खाली पड़ा और कोई भी नहीं ऊपर बैठा है। ये एक मर्यादा है और आपने पूर्णतः मर्यादा का पालन किया, इसलिए आपको मैं धन्यवाद देता हूं। और एक वेद का मंत्र है, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुख भाग भवेत्। उसमें ये प्रार्थना की गई है कि सभी सुखी हो, सभी निरोग हो, सभी पवित्र देखे, किंचित मात्र भी किसी को दुख न हो। ये चेतन लोगों के लिए प्रार्थना की गई है। और वृक्ष है, बस जड़ प्रकृति में आवे, चेतन प्रकृति, जड़ प्रकृति। हम लोग जड़ प्रकृति के लिए बैठे हैं, जड़ प्रकृति भी सुखी हो। इस सूत्र को भी हमने पीछे छोड़ दिया कि आप तो चेतन की बात कर रहे हो, हम जड़ प्रकृति की बात करेंगे। जड़ प्रकृति के लोग, जीव भी सुखी हो, मतलब पेड़ पौधे भी सुखी हो, पेड़ पौधे भी जीवित रहे, पेड़ पौधों की स्थिति बनी रहे। ये एक बहुत गजब की बात है, कोई सामान्य बात नहीं है। इसलिए जो कोई भी इस आंदोलन में शामिल हुआ है, जहां से भी हुआ है, तन से हुआ है, मन से हुआ है, धन से हुआ है, सबके लिए हम मंगल कामना करते हैं कि भगवान आपका भला करे और ऐसे ही आपको समाज की सेवा में सहयोग करते रहे, ऐसा मैं मंगल कामना करता हूं। बात बण जिए, न बण जिए, बे मुद्दा अलग है। घणा ही आंदोलन होया जो सफल कोनी होया, बीच उठ जिए। घणा ही आंदोलन होया जो सफल हो जिए। भारत में अभी वर्तमान में हजारों आंदोलन चाले, हगळा सफल हो जिए कोई जरूरी कोनी। एक दिन सफल हो जिए बा कोई जरूरी कोनी। और हो जिए, एक पहले दिन ही हो जिए और होंदा ही रहे। तो ऐसे तो आंदोलन अपना सफल है, क्योंकि 10 दिन हो गया और आपां बिल्कुल शांति हूं बैठा हां। कोई सरकार की विषय में हमने कोई दखलअंदाजी नहीं की। अन्यथा आपने देखा होगा, आंदोलन में मुर्दाबाद का नारा लगावे, मुर्दाबाद का नारा लगावे, पुतला जलावे, सरकार के विरोध काम करे। हमने यहां से अभी तक सरकार के विरोध कोई आवाज नहीं उठाई और हम कह रहे हैं भई हम सरकार के विरोधी नहीं है। इससे बढ़िया और बात के हो सके सरकार के लिए? तो सगळी बातां की सार बात आ है कि आपां ने शांति ही बनाए राखणी है। आंदोलन आज उठ जिए, आंदोलन कल उठ जिए, आंदोलन परसों उठ जिए और आंदोलन 10 दिन और चाल जिए। धैर्य ही राखणो पड़ी। धैर्य के अलावा कोई और चीज आपणे कने कोई शस्त्र कोनी, क्योंकि सरकार हूं लड़ आपां कीं ले को सकां नी। आखिर कागज और कलम बांगा हाथ में। आपां लड़ां, एकर तो बे लिख दे, लेकिन लागू करणी तो हाथ में कोनी। तो लिख दे दे, और लागू करणी तो बांगा हाथ में है। अभी सरकार चाहे आपणी हुवे, चाहे आपां बणाई हुवे, कुंकर ही हुवे, लेकिन सगळी बातां की सार बात है कि आपां शांति हूं कीं कर सकां हां, अशांति हूं कीं कर को सकां नी। तो मेरो ही निवेदन है कि इतना दिन शांति बनाए राखी, तो भळे ही शांति बनाए राखो। आपां शांति हूं लड़ां, अशांति हूं को लड़ां। आ बात मेरी थाने ठीक लागे तो भी बढ़िया बात, और ठीक न लागे तो भी थारी मर्जी है, मैं ज्यादा दिन कह को सकां। मेरो मकसद तो, क्योंकि मैं हादू हां, हादू उपद्रव नहीं होया करे, हादू उपद्रव की बात नहीं करे। शुरू शुरू में दो चार दिन मैं फलड़ा मारिया, मैं कटे मान जी, बीं पर असर पड़ियो कम, कि थोड़ा बात री हुई बण बच्चे में मने घणी सलाह ही दे दी कि महाराज जी, यूं ना करो, सरकार नाराज हो जी। तो सरकार नाराज हुई, मंत्री ने हटाई, मेरो के हटावे। फिर भी सरकार तो जनता की है, आपां जनता ही तो हां। हो सके पक्ष और विपक्ष। अभी खेल हुवे है, एक भाई बीं पाळा में खड़ो है, एक भाई बीं पाळा में खड़ो है। वो जाणे म्हारी जीत होणी चाहिए, वो जाणे म्हारी जीत होणी चाहिए। जीत एक पाळो। और दोनों भाई हाम आ गया। और एक ने एक पकड़ लियो, जीत बिंगी होगी, पण हार बिंगी हार होगी, हार कराई कण भाई कराई। क्या अभी भाई को विरोध हो जाए? आज दिन में मैं एक बात कह दी, हो सके बंदी दोरी लागी हुए। मैं ई वास्ते कही कि थे भाषण तो सभा जुड़ी और दे दो और म्हाने समर्थन दियो, इसलिए थारो से धन्यवाद। लेकिन थे चाहो भई खेजड़ी न कटे, कानून बढ़िया जल्दी बणे, तो भाई एक सामान्य आदमी बैठे और एक कोई चुणोड़ो नेतो बैठे, बीं में फर्क हो ही ना। तो विधानसभा में 20-30 बैठ जाणी, जो नहीं मान तो भी मान ले। बैठणो किण है, खींचातानी करणी। अगली बात आगे गई जो कोनी। तो मतलब विपक्ष वाला ही ठीक है और पक्ष वाला ही ठीक है, कोई माड़ो कोनी। विपक्ष वाला को भी काम है आवाज उठाणी, और सरकार को काम है आवाज सुणनी। तो विपक्ष वाला आवाज उठावे, वे भी धन्यवाद का पात्र है, वे भी कोई बुरी नहीं माने म्हारी बात ने। और सरकार का आदमी बात सुणे तो वे धन्यवाद का पात्र है, सुणे तो धन्यवाद का पात्र है, ठीक है ना? वे आवाज उठावे, वे धन्यवाद का पात्र है। अरे आवाज हुणे तो धन्यवाद का पात्र है। इतने में थे समझ ली हगळा ई। लंबी चौड़ी बात में कीं को राख्यो नी, आपां संध्या वंदन कर ली। अभी मैं मां जान बैठ कोई बात करां, कोई बात को हल निकळ जी तो आपणी मांग है बा पूरी हो जी तो आपां बात मान लां। और मांग पूरी नहीं हुई तो आपां बैठा, मांग पूरी हुई कोनी। मांग पूरी करण हारू आंदोलन कियो, वही कियो ना। उन्हें भी 10 दिन आंदोलन कर बस उठ जा, वो तो बात ही कोनी। भई कोई ना कोई सरकार को आश्वासन आवे, जिण आपां बैठक मीटिंग उठावां, आ ई तो बात ही। तो अभी मैं थाने बिन धारण छोड़ पुआ जा, भळे आंदोलन करणो को पड़े नी, भळे करणो पड़ी। थाने निराश करणो भी म्हारो धर्म नहीं है, और सरकार को भी दायित्व बणे है, कर्तव्य बणे है कि सरकार भी जनता ने निराश न करे, जनता की आवाज सुणे, जनता की बात माने। और सरकार को भी अनुरोध है, और थारे अनुरोध यो है कि ईं ढंग सांझी बणाई राखियो, ताळी भलां ई बजाइयो, पर होटा लगड़ी ना करियो। ताळी ताळी की छूट है और जयकारे की छूट है, गाळी गलौज ना करियो और होटा लगड़ी ना करियो। ये तो मेरो निवेदन है, मान लियो, ठीक बात है। हूँ मुकाम जा रह्यो, जांभ जी आप रहण दीनी मने। मने घणी फोन कर नी के सदन महाराज की हुण रहे। जांभ जी कन गया, जांभ जी के हौळ बोलो, हूँ गयो। बाणी साणर बोलो, हूँ गयो। पाणी बाणी, इतनी दूध लीजो साण, जे कोई आवे हो हो करतो आप होइए पाणी। जाकी बहुत ही नेवणी, बहुत ही खेवणी, बहुत ही क्रिया समाणी। और जाकी तो निज निर्मल काया, और जो जो देखो ले चढ़ी आसमानी। मतलब सहन करना भी एक शक्ति है, जरणा ही एक शक्ति है। नया बार तो जांभो जी जरिए जरणी करिए करणी, नविये नेवणी खेविये खेवणी, जरिए जरणी करिए करणी, आ बात गार को है। आम फले नीचो नेवे, एरंड ऊंचो जाय। आम फले वो नीचो नेवे, एरंड ऊंचो जाय। आ बात गई। और निवणी खीवणी बीनती सबसे आदर भाव, कह केसो सोई बड़ा, जामें घणी समा। बड़ा वो ही है जका में समा ज्यादा है। ये शास्त्र का प्रमाण है। और आ बात मैं चंद दिन में कह दी कि म्हे शास्त्र की भाषा जाणां, म्हे शांति की भाषा जाणां, म्हे धर्म की भाषा जाणां, म्हे सभ्यता की भाषा जाणां। आंटी म्हे जाणां कोनी। आंटी नहीं जाणां, म्हे सळीज ज्या किते किते। म्हे सळीज ज्या, थाने ठा पड़्यो बाद में। क्योंकि आंटी नहीं जाणे, बहुत जाणे भी, मेरो दिल है सो इंगो है। हाँ, मैं म्हारे और कोई समझ ला नी, इत म्हारे आगे धोखो हो सके किसी, लेकिन मैं कीं आगे धोखो करां, ये बात म्हारे बस की नहीं है, क्यों म्हारो जमीर आ बात कहे कोनी कि कीं आगे सल धोखो कर लो। तो थाने रोट राख्या है, ईंके लिए थारो समा भी मांगां। क्योंकि घर बार छोड़ बैठा हो, तो दोरो ही काम है। आंदोलन जो अनशन वाला रात भर ही रहो, नहीं, रात को ही हो जी होगा। ओ ठीक ही बात है। और तीसरो पीरियड हो गयो ना, क्रमिक अनशन, हाँ, तीसरो है। तो ठीक है, अभी सचिदानंद जी कोई दो बात कहे तो सुन लो। नहीं तो म्हारे मंच पर एक संत झंडो लियोड़ो फिरे ना, ओ थारे ई मंच माथे ही रही दिन रात 24 घंटा में एक ही जाइए हम आ जाए, ओ संत ही रहे, ओ झंडो ही रही, ओ झंडो गाडूड़ो है, ओ झंडो सरकार बात मान ही जिंदा झुकी, न झुके कोई। पूजनीय शास्त्री जी, रामाचार्य जी, विराजे हुए सभी पर्यावरण प्रेमियों, मातृशक्ति, आप सब लोग पिछले लगातार 9 दिनों से तप कर रहे हो और इस तपस्या में कई कठोर प्रण भी हमने लिए, कठोर साधनाएं भी की और इस तपस्या का उद्देश्य, लक्ष्य एक ही था कि खेजड़ियां बचे, पर्यावरण बचे और जो हुंकार मुकाम रणनीतिक महापंचायत से उठी थी कि अब की बार आर पार के लिए हम सब लोग बीकानेर में एकत्र होंगे और पिछले 9 दिनों से पूरा देश ही नहीं, विदेशों से भी इस आंदोलन को समर्थन आ रहे हैं। ये इसलिए आ रहे हैं क्योंकि ये किसी एक जाति का, एक वर्ग का या एक वस्तु विशेष के लिए आंदोलन नहीं है। ये सबके लिए सांसों की लड़ाई है। खेजड़ी लेकर के माताएं घूम करके आ गई, उत्पात नहीं, किसी प्रकार का कोई उपद्रव नहीं, किसी प्रकार का कोई हो हल्ला नहीं, शांतिपूर्वक ढंग से एक मैसेज दिया है और शांति से बहुत बड़ी क्रांति आएगी। इसी शांति को हमें बनाए रखना है, धैर्य को बनाए रखना है और ये शांति और धैर्य ही हमारी जीत दिलाएगी। आप सभी के लिए मंगल कामना करते हुए अपनी वाणी को विराम देता हूं। बोलो जम्बेश्वर भगवान की जय। शांति से मिली हुई जीत बड़ी गजब की होती है। उपद्रव करके जीत तो एक रोजी है, बस बांगे लार लार पुलिस फिरे, सरां ने पकड़ पकड़ ले जाए, वहां पछाण दे। कई जगह आप तोड़ फोड़ करे, गाड़ियां में आग लगावे, हा हू करे। हमें गाड़ी का 30-40 लाख, 50 लाख रुपया लागे, एक बस का करोड़ रुपया लागे, एक तिलो लागे बाळ दी। बस संपत्ति किंगी है? बस संपत्ति आमणी है, क्योंकि सरकार को कीं को बिगड़े। टैक्स पेयर की संपत्ति है, बीं संपत्ति की चीजां बळे। तो ये आपां ने एक पैसे की भी चीज को नुकसान को करणो, वो नुकसान आमणो है। आमणो को नुकसान करे, नुकसान हुवे। व्यक्ति को नुकसान हो तो नुकसान हो, और सरकार को नुकसान, वो आमणो ही नुकसान है। सरकार को नुकसान है ना, वो सिर्फ आमणो नुकसान, और कीं को नुकसान कोई नहीं। अच्छा, सरकार के अलावा कीं की संपत्ति बाळां तो बांगो आमणो के बैर है, कोई दुश्मनी तो है कोनी। तो आ बात हगळा दिमाग में राखो और हगळा ने समझावता रहो कि आग लगाणी, तोड़ फोड़ करणी, आ बात कीं काम की कोनी। हो सके आपां ने थोड़ो समय ज्यादा लाग जाए, लेकिन शांति हूं जकी जीत मिली ना, बीं जीत में ताकत होई। बीं सरकार ने भी थोड़ो सो नतमस्तक होणो पड़ी कि मैं इतना दिन आंकी बात मानी कोनी, फिर भी ये धैर्य हूं बैठा रहा, ईं वास्ते बे भी नतमस्तक हो गया, बात आंकी ठीक है। अब कद मानही, कुंकर मानही, वो तरीको सरकार जाणे, आपां जाणां कोनी। कुंकर मानही, कद मानही, कद मानही बा सरकार जाणे, कुंकर मानही बो आपां भी जाणां। कुंकर मानही बो आपां मनावणो चावां कोनी, हुई तो मान जे तो ठीक रे बात है। आ तो ज्यादा लंबी चौड़ी बात अब नहीं करां, शाम होगी, थकूड़ा हो, आराम करो और सुबह वो ही कुआड़ो और वो ही ढांडो आगे चलाणो। एक राजा हो, ठाकर, राजा नहीं ठाकर, ठाकर थोड़ो सो बदमाश हो जको के करे, लोगां घर गाय भैंस ब्यावे, आप घर लियावे और आप बागड़ी बांध दे। लोग हगळा गांव का तंग आई गया कि करां के ठाकर को। एक कुंभार हो जको के करियो, एक दिन रा भेळी कर ठाकर की गाय बेची, हगळी के दूसरे ठाकर के जाय। ठाकर ठा पड़ी, मेरी भैंसा चोरी होगी। तो के चोरी करी कण? ई बात के ठा पड़े, भेळा किया हगळा ने। भेळा कर गयो और के मूर्ति हाथ लगाओ तो चोर है बींको हाथ चिपजी। कोई ढंग सिस्टम हो। हगळा ही भेळा होया, कुंभार आयो कोनी, हगळा हाथ लगा बुआई गया। ठाकर फिर मीटिंग करी के भाई, गांव हगळो आ गयो और हाथ चिप्यो कोनी तो भैंस आप ही तो गई कोनी, कोई ले गयो है। तो एक हजामत करे बण गयो के फलाणो ले गयो, वो काल आयो कोनी, ध्यान हूं राखां। जिंदा ठाकर बीने बुला लियो, शाम को बोले बण के सुबह आओ। रात को वो गयो, एक नाडी पर कोई मूर्ति, मूर्ति जार गयो के तू है माता बावळी, भैंस गुमी है रावळी। म्हारो हाथ पकड़े और तने कण बुलायो? अच्छा, ठाकरों को ठेको ले राख्यो है, कदे म्हारी भी हुण लिया करे, तू हाथ ना पकड़िया करे और ठाकर को पक्ष लेणो छोड़ दे। म्हारे आगे रही तो मैं किंदा कोई देव नारियल चढ़ाओ, ठाकर के चढ़ाए। तू है माता बावळी, भैंस गुमावे रावळी, ऊंकर हाथ लगे, हाथ चिप गयो। बी कन मिट्टी खोदण वाळो घोड़ो हो, जोर की ठोकी जो हाथ छूट गयो, मूर्ति दो टुकड़ा हो गया। उनके तरीके ला दियो, ठीक है। अब ठाकर बुलाए, सुबह गयो, कुआड़ो कांधे गादड़ो रे। अरे के, काल आयो कोनी? के साहब कोई काम गियोड़ो, आज ही पहुंचो। तो भैंस ले गयो? हूँ ठा, गधे को हमें भैंस किंग ले गयो। माफ करो के कीड़ी पर के कोप करो। कीड़ी कोप नहीं, मूर्ति हाथ लगा। मूर्ति ठाकर ही पेड़ो, मूर्ति थोड़ी दूर ही बस। मूर्ति हाथ लगा। पण जार के तू है माता बावळी, भैंस गुमी रावळी। हूँ कुम्हार भांडो, हागी कुआड़ो, हागी डांडो। हाथ लगा, हाथ चिप्यो कोनी। देवता भी समझे। पुटो आई गयो और बरी हो गयो। तो हागी कुआड़ो और हागी डांडो यो सरकार ने राखणो है, हागी कुआड़ो, हागी डांडो आपां ने राखणो है। अड़के जी बेमाना कोनी, आपां छोड़ां कोनी, चालतो रही काम, चाले नहीं तो। मान जी तो छोड़ दां। अभी आपां हटको करां, क्योंकि आखिर काम तो सरकार ने करणो है। ज्यादा हठ करें सरकार चिढ़ जाए, चिढ़ जाए ना, लंबो खींच दे सा, माननो तो पड़े। लंबो खींच दे, लंबा आप ही परेशान हुआ, सरकार ही परेशान हुआ, कितो प्रशासन लगा राख्यो, पैसो खेस लगे, कितो प्रशासन लगा राख्यो यार। काल कोई 10 RSP बुलाई बल बाहर, क्योंकि सरकार को तो फोन करने की जरूरत है, मंगता घणो ही पैसो तो घर को तो कीं, जेब को तो कीं लागे कोनी। आम हगळा को जेब का लागे। अब तो कोई लार कोनी दे, बताओ, पैसो कीं करां तो जेब का ही लागे। और बांको सरकार को पैसो है तो बांको जोर कम पड़े, आपां जोर ज्यादा पड़े। लेकिन फिर भी आपणी मांग है ना, बा शुद्ध है मांग। उस मांग में कोई विकृति नहीं है और मांग में कोई स्वार्थ नहीं है। बिल्कुल सही मांग है कि ये पेड़ नहीं रही तो जीवन को रही, विशेष खेजड़ी। खेजड़ी पढ़ने पहली बार आप दिन आया न, के नाम हो? हरीश जी। अब आज हरीश जी के भाई भी खेजड़ी बणते दो पीढ़ी लाग जे। हरीश जी बात हगळी बढ़िया करी, कोई माड़ी बात को करी नहीं, कोई राजनीतिक विशेष बात को करी नहीं, बहुत बढ़िया बात करी। मैं ई वास्ते गयो कि थारी बात चाले, संत बिछाणो धरने पर। तो आ बात ई वास्ते गई भाई, भी हरीश जी शायद पूरी मानत मान जी, बस राजनेता है, मान भी सके, नहीं मान सके, बाकी मर्जी है। पण तंग आवड़ो कहीं कह दे, के इलाज है? कोई कहने की रीस में कही जा करे, तंग आवड़ो कहीं कह दे। लेकिन ओ आंदोलन शुद्ध आपणो बिश्नोइयां को आंदोलन है और भाई आपन सहयोग दियो है, बांको धन्यवाद है। आई बात है। वो शुद्ध आंदोलन बिश्नोइयां को है और जितना भी भाई है वे आपन सहयोग दियो, बांको आपां धन्यवाद करां। वे सहयोग देता रही, धन्यवाद करता रहा। धन्यवाद के अलावा आपणे कन कीं है कोनी। कां कीं है? हाँ, धन्यवाद बाद तो लंगर है, जाओ रोटी से मोर, तो आ बात भी ठीक है। एक धन्यवाद है, एक लंगर है तो भोजन कर लो, आ रीत भाषण कर लो और घर बुआ जाओ। भाषण करने के लिए माइक है बड़ा वो, देखो बोलने के लिए मौका मिले नी तो लोगां की खून बढ़ जाए। भीड़ लागोड़ी है और बोले तो बेचारे, म्हे इतना बोलां, म्हे के टक्की हां कि हां ना बोलां तो म्हाने तो कोनी बोलण दे। तो बे अपने आप को ईगो क्रिएट कर ले, भाभी ठीक ही है, कोई बात नहीं, बुरी बात नहीं है। बाहर जो भी भाई, म्हारो भाई आवे, बिंगो स्वागत है, बिंगो सम्मान है, बोलने के लिए माइक है, जीमने के लिए भोजन है। लेकिन आंदोलन बिश्नोइयां को है, बिश्नोइयां को रही, आ बात भी मानने की है। इणमें सफलता मिली तो भी बिश्नोइयां ने मिली, और जे न मिली तो बिश्नोइयां ने मिली के बिश्नोई की को आनी आंदोलन सफल होयो कोनी, और सफल हो जी तो के बिश्नोई हिम्मती हा और आंदोलन सफल हो गयो। बाहरला आही, बे हुण लेही, बाकी बात खेत री हगळां ने चाहिए। केवल खेत री हगळां ने चाहिए, केवल बिश्नोई ने चाहिए, आ बात नहीं। खेत री सब ने चाहिए। अभी दो भाई मने मिलिया नागौर जिले में, बड़ी भारी खेजड़ियां की कटाई शुरू हो गई। आराम से कट कट। सौर प्लांट की बात नहीं है, ये तो खेजड़ी थोड़ी ज्यादा है। रात भर काट और कई ट्रक सदरा पकड़ी जाए और पांच छह आरा सीज होया है। एक थाने खुशखबरी बताऊं, ईं आंदोलन हूं 36 कौम में जागृति पैदा होगी। आंदोलन खेजड़ी हार कोई समझता ही कोनी। बे लोग समझण लाग गया, बे लोग सूचना देवण लाग गया, बे लोग रोकण लाग गया। जका खेजड़ी है कोई मतलब ही कोनी, बे लोग भी इणमें जुड़ गया। तो 36 कौम का लोग जुड़ गया, गांव गांव जागृति आयगी। एक राजस्थान में नहीं, बाहर भी लोगां में खबर पहुंची है कि बिश्नोई आंदोलन करे, पेड़ां हारू करे, पेड़ न कटे, ईं हारू आंदोलन करे। ईं वास्ते इणमें आपणे एक उपलब्धि है कि सब ने जागृत करा और तरीका वार कोनी। यूं सब लोग जागरूक हो गया, यूं भी काफी पेड़ कटने में कमी आई और पेड़ कटाई रोकने में भी सहयोग मिली। हगळा लोग वो सोचे भी, चलो लोग आंदोलन पर बैठा है, खेजड़ी हारू बैठा है, तो कोई न कोई राज है, कोई न कोई कारण है। खेजड़ी के चीज है, आ भी लोगों को समझ में आई है। खेजड़ी कितना सालां में बणे, आ भी लोगों को समझ में आई है। खेजड़ी उम्र 200 साल में, साहब कह रहे थे 200 वर्ष की उम्र नहीं, 300 गयो, 500 वर्ष की रोटू में खड़ी है। खेजड़ी की उम्र 1000 साल है। रोटू को बनाया जाम्भे जी, 500 वर्ष की तो है कि नहीं? हाँ, वो ठीक है। तो मतलब मैं बांगी कोई काट नहीं करूं, पर मेरे कहने का मतलब खेजड़ी की उम्र बहुत लंबी है साहब, थोड़ी उम्र नहीं है। इस वास्ते आपां खेजड़ी की रखवाली के लिए, खेजड़ी न कटे, ईंगे लिए आपणो प्रयास है। सरकार को आपां कीं को मांगी नहीं, सरकार को कीं लागे ही तो कोनी। अब कोई कंपनी में कोई डील की उड़ी यार, कोई स्वार्थ है, तो बो तो आपां कहूं पूरा। और बांकी डील की उड़ी है, मन में कोई खोट है, तो वे खोट की चोट मन ही लागे, आपां तो लागे कोनी। क्योंकि आपणे मन में खोट है कोनी, आपां हगळा ई बिल्कुल बिना खोट बैठा हां, बिना लाग लपाट बैठा हां, बिना स्वार्थ बैठा हां, बिना मतलब बैठा हां। पेड़ बचे तो प्रकृति ठीक रहे, प्रकृति ठीक रहे, विशेष करके खेजड़ी को वृक्ष है। अभी आज लोग कह के मैं इतना करोड़ पेड़ लगा दिया, इतना करोड़ पेड़ लगा दिया, पनपिया कितना है मने बताओ। अभी मैं बीच गया, तो बीच गया, ऊभा और बोला ने मेरी खड़ी भाषा है, गलत कहीजे, तो बींको परिणाम आछो कोनी हो, यूं तो चुप ही रह्यो। क्यों? मैं गयो भी मैं इतना करोड़ पेड़ लगाया, इतना करोड़ पेड़ लगाया, पनपुड़ो है तो बताओ एक आधो। पौधा कहाँ है? 3-3, 4-4 रुपया वाला पौधा है। इन ढंग पौधा में के बनने वाले हो? पौधा कोई पनपाया तो है तो बताओ, रुपया लाग गया, मैं मतलब रुपया लाग गया। ए पौधा लगाओ नी, इम सिर्फ रुपया लागे है, करोड़ों, अरबों, खरबों रुपया लाग गया पौधा रोपणे में। पाणी तो ना लेटरिन में कोनी, पौधा कहाँ होई रे? पाणी तो लेटरिन में कोनी, और पौधा रोपण लाग रहे हो तो पौधा है बंद पर हम तो नहीं उसका रोपड़ो है पड़्या रवा। आ बात मैं साहब मुख्यमंत्री ने कह दी कि माँ के नाम पेड़ लगाओ और दादी वाला काटो, ओ न्याय कद को है? अब बात मुख्यमंत्री मैं आप मुंह पर गई, साहब जवाब नी दियो, बोल्या कोनी। एक बात। दूसरी बात मैं कह्यो, साहब, वो कानून जल्दी जल्दी बना दो, हाँ, जल्दी जल्दी बनाओ। आ बात कही। या दो ही बात मैं मुख्यमंत्री हूँ कही। और ज्यादा लपचड़ करां, बाकी गार ना हो, कोई खरी कह दूं तो और मामलो बिगड़ जा। ई वास्ते हूँ तो चुप रहणो ही ठीक समझ्यो। के ठा ई बात री बण जे तो, के ठा ई बात री बण जे तो, ई वास्ते आ बात करी। मैं थाने बता दी, इतनी बात मुख्यमंत्री म्हारी इतनी बात हुई। मुख्यमंत्री मने कहीं गयो, गयो, बा बात कहने की जरूरत कोई नहीं। मैं आ इतनी बात मुख्यमंत्री ने कही कि साहब, माँ के नाम, स्टेज पर गयो कि माँ के नाम से पेड़ लगाते हैं, और बा बात कही कि माँ माने अमृता माँ। के गयो, माँ के नाम से एक पेड़, माँ माने अमृता माँ, बहन के, अमृता माँ, विंग लिए, अमृता के लिए, माँ को कहना बन गया, माँ का अर्थ अमृता है, अमृता के नाम से हम एक पेड़ लगा रहे हैं। आ बात कही। तो जिन्हें मैं कहते माँ के नाम एक पेड़ लगा, दादी वाला काटो साहब, आ बात को और बैठी। अभी वो बात है, हगळा ने आ बात समझ में आ जाए कि नुवा पेड़ लगाओ या ना लगाओ, चलो छोड़ो। या लागोड़े पेड़ पड़े रहे नी, इतने हूँ कामड़ो चाल जी, आमड़ो झगड़ो ही, आने ना काटो तो। अब ये पेड़ काट काट र अकास रोप दिया। अकास आंगी उम्र है 20-25 साल, 20-25 साल काम करणो छोड़ दे, अन रेड़ी कित, अन रेड़ी की जगह कित है? समुद्र में रेड़ी तो समुद्र भर जी। इतो कचरो है जके की कोई सीमा कोनी, कचरो न करने के लिए जगह मिले कोनी सरकार ने। अब बात गळ में, गळ में आ जी, गळ में ठा है कितना। 25 साल तो पकड़ा आ जी, 5-6 साल तो हो गया। आपां 25 साल, 5 साल, 6 साल काढ लां, बस कचरो रेड़ से दावा खिलका देख लांगा गळ में आई। और एक भले आपां ने थोड़ो धैर्य राखणो पड़ी, अने खेत देणा बंद करना पड़ी। अने खेत तो हाँ, आपां गलती करां हां, आपां खेत ना दे दे, हिर काटेगी। गांव गांव मीटिंग में कितना जां, गांव में 7 लाख गांव है राजस्थान में। तो आपां ने हगळा हूँ मेरो निवेदन है, बाहर भी कोई सुणे, जित भी बैठा सुणे घरे, स्वार्थ छोड़ो, स्वार्थी मत बणो। इस स्वार्थ को कहीं को बठे नी। थे सोचो भी मैं इतना रुपया कमा लिया, अरे रुपया कमा लो, आ बात तो ठीक है, जो खेत दे दे, रुपया कमा ला, अगले भूख मरी जा। एक बात मैं हमेशा कह्या करूं, तमाकू की दुकान बंद करो, नहीं के कमाई हुए। मैं गांव में 5-10 आदमी तमाकू बेच टाबर पाळे, लारला काऊं पाळे, बे पाळे जो तू पाळ ले। तो तमाकू गांव में बेचां। एक दिन मैं तारीख भूल गयो, राजस्थान पत्रिका में एक लाइन लिखी गई, एक व्यक्ति एक बीड़ी पिए, 20 पेड़ ऑक्सीजन दे, इतो एक बीड़ी को नुकसान हुए। 20 पेड़ ऑक्सीजन दे, इतो नुकसान हुए। एक बीड़ी पियो और 20 पेड़ काटो, बराबर है। और राजस्थान पत्रिका की एक लाइन है, और लाइन मने याद पड़ी, तारीख हूँ भूल गयो। तारीख याद हो तो अभी भी आप निकाल सकां। तो कहने का मतलब, प्रदूषण घणो ही करे, और पेड़ है बेचारा जो कहीं प्रदूषण ने रोके। तो हगळा ही भारतवर्ष के लोगां हूँ, राजस्थान के लोगां हूँ, विश्व के लोगां हूँ, मेरो आह्वान है, निवेदन है कि पेड़ बचाओ और प्रदूषण कम करो। पेड़ बचाओ, प्रदूषण कम करने को मतलब धूम्रपान कम करो। धूम्रपान हूँ बहुत बड़ो प्रदूषण हुवे है, पेड़ काटां भी प्रदूषण ज्यादा हुवे है। थे आदी हुई गया सा, म्हारे तो लत पड़ गई, लत थारी घी पीने की को पड़ी नी, बिदाम जीमने की को पड़ी नी, हीरो जीमने की को पड़ी नी, थारे कौन सी चीज पीने की आदत को पड़ गई थारे, कौन सा काम करने की आदत पड़ गई? तो मिनख बणो हगळा ही मिनख। मिनख वो ही है जो मर्यादा पर है, मिनख वो ही है जो धर्म पर है, मिनख वो ही है जो पवित्र जीवन है, मिनख वो ही है जो विचार पवित्र है। विचार पवित्र कोई नी, मैं मिनख हाँ, वो मिनखां हूँ के करां? तो हगळा ही थे हाकरा हो, कोजा काम ना करो तो हगळा ही हाकरा हो, कोजा काम करो तो भाई हाकरा तो है तो है, नहीं मने ठा कोनी। कोजा काम ना करे बे तो हाकरा है, मने ठा है। कोजा काम करे बे हाकरा है, नहीं मने ठा कोनी, सो सीधी बात है। तो हगळा हूँ ई पूरे विश्व में मेरो निवेदन है, आ खबर कीं कन पहुंचे या नहीं पहुंचे, हगळा हूँ निवेदन है कि पर्यावरण ठीक राखणो वर्तमान पणे में जरूरी है। वर्तमान समय में नहीं चेत्या तो भविष्य माफ नहीं करेगा। इसलिए 5 वर्ष के बच्चे हूँ लेकर के 85 वर्ष के ताई हगळा ने जागणो पड़ी, हगळा ने पर्यावरण ठीक रखने के लिए लागणो पड़ी और समझदारी हूँ काम लेकर के वो काम पारे पाड़नो पड़ी। रिपिया इती पड़्या रही, कीं आगे हाले कोनी। धन कमाओ, धन्यवाद है, लेकिन धर्म के अनुसार धन कमाओ। पहले धर्म और फिर धन, वो धन काम को है। धर्म बेच धन कमाया है, उनका सत्यानाश हुआ है। हम पहले चेतावनी इसलिए दे रहे हैं कि किसी का सत्यानाश क्यों हुआ है, इसलिए बता रहे हैं। धर्म बेच करके धन कमाओगे ना तो सत्यानाश होगा, और सत्यानाश होगा, आप जानते हो, मामला सब गड़बड़ होगा। इसलिए धर्म बेच और धन कमाना किसी के भी हित में नहीं है। धर्म बेच और धन कमाओगे, नुकसान होगा तुम्हारा। इस तुम्हारा नुकसान हम अपना मानते हैं कि भई किसी का नुकसान क्यों, सब हमारे भाई है। हम तो सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। इस विचार के आदमी हम। इसलिए हम चाहते हैं कि सभी का भला हो, सभी का मंगल हो, किसी का नुकसान न हो, सभी पवित्र होवे, सभी पवित्र देखे, किंचित मात्र भी किसी का कोई नुकसान न हो, इस विचार के आदमी हैं हम। इसलिए सभी लोग मेरी बात को सुने और समझे, तो इस बात पर आकर के विचार करें कि हम भी आपकी बात में सहमत हैं और कोई गलत काम नहीं करेंगे। पेड़ काटना गलत काम है, ठीक है ना? विशेष करके खेजड़ी काटना गलत काम है, तो ये गलत काम नहीं करें। हम आपके साथ में, आप हमारे साथ में, और गलत काम करोगे तो भाई गलत काम करने वाले का साथ हम दे नहीं सकते, ये हमारी बात है। बोलो विष्णु भगवान की जय। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का। देखो, हम विश्व का कल्याण चाहते हैं, विश्व का कल्याण हो, ये कोई छोटी बात थोड़ी है। गुरुदेव प्रणाम। मैं निवेदन करता हूँ कि आज एक तो रावतसर में बिश्नोई समाज का जो पर्यावरण प्रेमी है, वे सब इकट्ठा हु और धरनो दियो दिन भर और पछे एसडीएम ने ज्ञापन दियो। बींके बाद में महंत आनंद प्रकाश जी के नेतृत्व में फलोदी में जिला मुख्यालय माथे भारी संख्या में पर्यावरण प्रेमी भेळा हुआ और धरनो दियो और कलेक्टर ने ज्ञापन दियो। ईंके बाद में आपने निवेदन करूं, परसों जो रावले में जो धरने माथे बैठा हा, जठे वन विभाग के क्षेत्र में वृक्ष ने काटिया, तो बींके तहत आज सूरजगढ़ में मीटिंग हुई और एक सहायक वनपाल, सहायक अपने वन अधिकारी और एक वनपाल ने निलंबित करियो डीएफओ वठे। सांचौर में काले गुरुदेव 11 तारीख ने। हाँ, ज्ञापन सांचौर में लगातार धरनो जारी है और काले 2 घंटा को बाजार बंद को भी आह्वान है। धरनो तो सभी जगह करीब करीब जारी है, कई जगह धरनो दे रिया है और कई जगह चितलवाना में भी है, सब जगह धरनो तो अपने समर्थन, महापड़ाव के समर्थन में कई जगह जारी है और ज्ञापन भी सब जगह दे रिया है। बड़ो आज कार्यक्रम अठे फलोदी में हो और काले सांचौर में है और एक एक दिन छोड़ने राखियोड़ा सभी जगह।